हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। भंडारा म सबो झन तो पाए हो का वो? हाँ, त लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। अउ हमन खाए हन त बइठे बइठे पच गे। अब इहाँ ले उठबो त अउ चाहा पानी अउ जमही नहीं। हाँ बाप। अब कका मन के गाँव आए हन त थोरे लजाबो नहीं यार। हम तो पहिली फोन करे, संभल ले निकले, इहाँ नहीं खात हन गा, तुम्हर गाँव खाबो कही। अब आते साथ पहिली भोजन पाए हन तब बइठे हन। काबर? अरे जेकर, है ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले के नाम कथे। अब उहाँ संभल में हमर भोजन ही नहीं लिखा है तब थोरे। चल न गा हमर घर, चल न महाराज हमर, मैं नहीं जाऊँ भइया, मोला दुल्ला जाना है। इहाँ तुँहर गाँव घूमत रहूँ तब ओती मोला गारी दे डार। ये दे। त जेकर भाग ह जहाँ जुड़े रथे ना, तब होथे। एकर ले पहिली अउ कई बार, हाँ, हमर नोहर चाचा जी गणेश पक्ष म कई बार, हाँ, प्रयास कर चुके हैं, लेकिन बुक हो जाता। अभी भी मैं गणेश पक्ष पूरा बुक है, मैं खाली नहीं हूँ अभी भी। वो तो साल भर के एक्स्ट्रा पहिली डायरी भर जाए रथे। ये सब कृपा आप मन के, जब श्रोता अच्छा रथे ना, तब वक्ता ल आगे बढ़ाथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार जयकारा लगा। प्रेम से बोल शीतला मैया की, दुर्गा मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाव गौरी, मन बन के गौरा, हमन डड़ैया चेंघबो देखे जे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाँ, ये दे बढ़े वाला नहीं का, बड़े भरभरहा। हाँ, वोल्टेज के सेती गा। हाँ, मोला देखे बर फरक पड़थे। अब जंवारा निकलत हे त आघू म ते डांक देबे, डान ले ली। हाँ, बइठे बइठे बजा। अउ सियान आदमी नाचथे त अच्छा नहीं लागे गा। अब वो टीवी में भी नाचथे, वो अलग बात हे। ओला पइसा से मतलब हे, अउ काकरो से कोई मतलब नहीं, है नहीं? अउ हमर बबा मन के उम्मर मन के ह नाचत रथे ते ठीक नहीं, है ना? वो नाचे के उम्मर गए हो गए हे आपके। चौथापन म बइठ के भजन करे के भाई। हाँ, जवानीपन हे ते वो भाई खून गरम हे त नाचत रहे। अब अभी नाचबे त काली सूत देबे। घर के बेटा बहू हलाकान होई। कइसे करत रहे? रात भर तो रामायण में नाचे। त तबियत खराब मत होए कहना हे गा। हमन ला नचाए म का हे? हमन तो सब ला नचा देबे। अइसन नहीं। हाँ, तो बइठे बइठे भजन करो, ओमे ज्यादा आनंद हे। हाथ ऊपर जोरदार हे, चपकना नहीं, एला अइसे बजाना हे अउ ओंठ चटके हे तेला उलाना हे। हाँ, उही पावर हे दाई ददा हो भजन कीर्तन के। हाथ ऊपर जोरदार, डोकरी हो डोकरा, डोकरी हो छोकरा, जोरदार। जनम के कई कारण भगवान एकरो सेती अवतार ले रिहिसे, है ना? कैकेय देश में सत्य केतु नाम के राजा, अउ सत्य केतु नाम के राजा के दो पुत्र होइस, एक झन के नाम प्रताप भानु अउ दूसरा के नाम अरिमर्दन, है नी? प्रताप भानु राजा बन गे, अरिमर्दन वो संरक्षक बन गे, अउ ओकर सचिव मंत्री के नाम धर्म रुचि रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। धर्म रुचि रिहिस देहा, भगवान नारायण के परम भगत रिहिस। ई कथा ला शंकर जी बतात हे, कोन ला? हाँ, पार्वती ला। महाराज, प्रताप भानु राजा ला तो श्राप मिले हे, ब्राह्मण मन सब श्राप दे दी, काबर भोजन में मांस परोस दिस हो, कोई भी माध्यम से हो, लेकिन श्राप तो प्रताप भानु ल मिल गे, त वो राक्षस बन गे। अरिमर्दन वहू राक्षस बनिस, प्रताप भानु रावण बनिस, अउ अरिमर्दन रिहिस तेहा कुंभकर्ण बनिस। त ये धर्म रुचि का बनिस, जे भगवान ऊपर आस्था लगा रिहिस तेहा, कथे वहू ओकरे भईज बनिस हो, लेकिन मौसी दई गर्भ से जनम लिस हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नाम विभीषण पड़िस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ अगले जनम में ओकर धर्म में रुचि रिहिस हे, भगवान में भक्ति रिहिस ना, त यहू जनम में ओला भगवान के चरणारविंद मिलही। त कइसे मिलही महाराज? कथे सुन किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हमर दक्षिण कौशल में राज करत हे भानुमान, रानी के नाम चंद्रमती, अउ ओकरे बेटी के नाम भानुमती, जेला कौशल्या कथन, कौशल्या। ए गांव के नाम से बेटी महिल जाने जाथे, ओकर नाम पेड़ी नाम भानुमती, कौशल्या के। कइसे? त कौशल्या काबर की? दक्षिण कौशल गे रिहिस, एकरे सेती कौशल्या की। कइसे? गांव के नाम से बेटी महिल जाने जाथे, मान लो सारा गांव ल गे हे, ये सारा गही, अइसे कही। दुल्ला ल गे हे, तेला हमरे गांव कथे, ये दुल्लहीन कही। त ओकर नाम उसने हे दुल्ला मुल्ला। गांव के नाम से बेटी महिल जानथे, त दक्षिण कौशल गे रिहिन हे, एकर सेती ओला कौशल्या की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नाम भानुमती रिहिस। भाई, ओतका बड़ परमात्मा राम के ओकर दई ए, तेकर नाम धर दिही हो, कोन हो? नी धरे, मर्यादा के बात ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भानुमान राजा के बेटी भानुमती जब ले होश संभाले हे ना, तब ले शंकर जी के आराधना करत हे दादा। संभाले हे, तब ले माता कौशल्या शंकर जी के आराधना करत हे ददा। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी के आराधना। अउ जे 12 साल ले मन्नत मांगथे, भगवान ओला मन इच्छा बर प्राप्ति करथे। तब तो बोल बम जाथे टूरा मन, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे कथिया। कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में। जे रोज दिन छार ल चुपरत हे, वो राख ल चुपरत हे, करिया रही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ओला श्रृंगार पसंद नहीं। सब देवता मन ल देखबे त भाई पोशाक वाला हे, लेकिन शंकर जी जेला दुनिया धारण नहीं करे, तेला अपन धारण करथे। भभूति रमाही तहू बने वाला चूल्हा वाला राख थोरे, मइनसे लेसे वाला राख। आदमी हमन छुआ मानथन ओला। शंकर जी कथे, "लान ना चुपन ना, क्या होगा?" है नी? सांप ला हमन डर्राथन, चाब दिही त काठी पर जाही, लान लपेट। कतका चाबी चाबत रही मोर। बिछी, कोकलेन वो। उला देख के तो आदमी कोकलेन बनाए हे, ओकर बबल सब। वो शंकर जी कोकलेन हे, जे भजन नहीं करे तेला शंकर जी कोकलेन कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। वो बिछी ला देख के कोकलेन बने, भगवान कसम, अउ कोई उपाय नहीं हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात त दुनिया तिरस्कार करथे, तेला शंकर जी अपनाथे, तब ओला महाकाल कथन। भाई, भूत प्रेत ला कोनो सुहाथन? भूत प्रेत ला, एको झन ला भूत धारी नहीं, वह जूता ल सुंघा, ओकर आँखी में मिर्चा गुड़ तो रे हाथ रख। काबर आए हे, जाबे कि नहीं जाबे? आगे हन। एको झन भूत धरथे, त 2 साल रहे रे बड़े दई कथस। भूत धरी तेला, आँखी में कर प्याज लसन रिकोर, फुकैया ल बलाव रे, जूता म मारो कहत रथे। ओला नी सुहाय तेला अपन राखथे। हमन ला दुनिया में कोनो नी सुहाय महाराज, ले मोर कर रहे रहा। दुनिया तिरस्कार करथे, ते मन मोर कर रहा। तब वो बड़ा देव बने, फालतू में नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे सबके, है नी, रक्षा करत हे, उही बड़े हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। कौशल्या माता जब ले होश संभाले हे, तब ले शंकर जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अइसे थारी में, अइसे, अउ सलवार सूट लगाए हे, अइसे, कुंवारी ही नहीं वो, अउ छोकरी मन अइसे लगाथे ना, डोकरी थोरे लगाही भाई, छोकरी मन। अउ पूजा पाठ के सामान, ये दे, मंदिर देवाला जाबे तइसे धर के जाबे, अच्छा नहीं, रामायण शुरू हो गई। ये दे, अब आपो मन आए, तहू मन पूजा करे हो बिहनिया। आए हो नी? छट्ठी जाथे तब हो दार चाउर धर के जाथे। अच्छा न रे, छट्ठी कहि के। कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। अउ एक कनी घुचे रह। भक ले। हव, मोर तीर में रथे ते झटका मटका में पर देथे ना। अब सूल अंते रथे, वो थोरे जानत हे, यार हावे कही। अब रेंगथे त अइसे अइसे करथो नी। अइसे वो हाथ ला, धुन अइसे कर देबे, कोई जरूरत नहीं कहि के। गड़बड़ हो जाही, लकड़ी जाही ते मन ल देखू, अइसे बोहे रही, वो मन लुंगात रथे, यही हम तो आगी नहीं बारे नहीं से। हाथ नहीं हे, हाथ त अइसे करबे, ये नहीं रही काला अइसे अइसे करबे। अब बड़ विचित्र हे उनका, माता मन के। हमन छोकरा मन खान में बहुत हन, ते दौड़े नहीं सकन भाई। अउ मन बड़े जान रचरचात ले लकड़ी के ये गट्ठा बनही, अब बोहे रही। हाँ, अब एक के हाथ में धरी, अब अइसे करिस नहीं, त फेर ओकर एक्सीलेटर बढ़ गे, मैं बता दिया। ते नहीं सकत जी छोकरा। एती ज्यादा होई नहीं, तेती ल धर के एती ल शुरू कर। वो दोनों डहर ले चलही त सकबे। चार गेर वाला हे, वो तो कई ठन गेर हे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, त माता मन के, हाँ, ये रेंगबे तब ये बैलेंस हे। ये, एला बनाई ते बनाई, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे ऑटोमेटिक। इला देख के दुकान वाला मन शटर बनाए हे, का बबा घले बनाए हे। ये भगवान के शटर, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे ऑटोमेटिक। अब बीच में नींद हे दाई ददा हो, अइसे इच्छा मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुतथो, अइसे निताज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। ये तन ल भगवान अनमोल बनाए। कुमारी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे ददा शंकर जी के दरबार। तगा एक गे माता कौशल्या अउ जाके बड़े जान घंटा बंधाए तेल बजाए लग गे, ठना ना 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 ना। मंदिर द्वार म जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना ना ना, अतकी बनी ठेनी ले, छेरी घंटी का बड़े वाला घंटा, हे नी? शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर अउ गला म सांप। तिल देखना वो सांप निकले हे, अन तेल देखथस, ए दे गला म सांप। अउ शिव जी ला पूजा करे लग गे, कौशल्या माता मांगत हे, चंदन लगई, त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, देवी पूजा करथो, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ल डोलावो, सुकुरदुम हो जाथो। वो बिंदिया लगाथे काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथो दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे, एके गदा दिही तोर ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। दाढ़ी बढ़ाए ले, पिंवरा पिंवरा पहिरे ले कोनो साधु बन जाही वो, अउ चाल में कीरा पर गे त ओकर दाढ़ी में दावा धराए के लगे। अब आसाराम फासाराम होगे, नी देखत हस रात दिन टीवी में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तब कौशल्या माता शंकर जी पूजा करत हे, अउ शंकर जी ला कहे लगे, मालिक, मोला अइसे पति दे, ते तोर भजन कीर्तन वाला हो। त कइसने पति मांगत हे? धर्म धारण करने वाला हो, अइसे पति देबे मोला। हृदय भगति मति सारंग पानी, अइसने पति। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे। तो अइसे पति मोला दे, ते धर्म धारण करने वाला हो। कहिके शिव जी में अभिषेक करत हे, अउ शिव जी पूजा करबे, सुंदर पत्नी मिलही, पति मिलही। हाँ, अब मिलथे तब आदमी पूजा करथे, बिना फायदा कोई काम नहीं करे, मैं बता दे। ये रामायण होथे तेमे कहीं नहीं मिले कथा, बड़े बड़े बात बनथे। कथा होथे जेकरा, त ओकर तीर्थ के निवास रथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जे दिन भगवान के कथा का आयोजन होथे ना, ओकर जम्मो तीर्थ के निवास हो जथे, ओकर ज्योति जलथे ना, ओकरा वो भगवान करा। हाँ, ओमे सब तीर्थ के निवास। अउ तीर्थ आगे मतलब देवता आगे, अउ देवता आगे त एकर कथा सुना सुना अपन जो भी दुख हे ना, ओला बताना चाहिए भगवान ला। मने मन में चिल्ला के मत गोठिया, सब्बो झन चिल्लाही त हमन मर जाबो। मने मन में कबे मन के बात ल गड़रिया जाने, अइसे हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे। त मन के बात ल गड़रिया, गड़रिया मतलब उही ल कथे, जे गड़ने वाला हे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान मन हाना जोड़े हे तेला, मन के बात ल दूसरा जान सकथे का? केवल परमात्मा जानथे ए बात। त मने मन में जो भी दुख हे तेला बता दे, नौकरी चाकरी मिल जातिस वो दिही, बने बने छोकरा मिल जातिस वो दिही, लोग लइका आतिस वो दिही, लड़की आतिस वो दिही, लड़का आही वो दिही, एक ठन नहीं दू ठन, जा उही दिही। तब तो कथे जामर जी आए, कइसे बरोबर दिखथे बहिनी, दोनों झन सकल सूरत। जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसाथन तेला हम जान। कई जगह देखे ल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देने वाला कोन हे? वो परमात्मा। अउ ओकरे से याचना करो, अउ दुनिया ल मांगबे सब हरने वाला हे ददा, केवल देने वाला परमात्मा हे। अउ उही ल मांगो तब मन के, हाँ, मुराद ह पूरा होथे, तब आदमी पूजा पाठ करथे, बिना फायदा के नहीं करे। मैं बता देत, फायदा हे तभे पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे मोला अइसे पति दे, धर्म धारण करने वाला हो, कहिके पूजा पाठ करिस अउ वापस राजमहल आथे गा। अउ राजमहल आइस तब दई ददा बइठे रहे, भानुमान, चंद्रमती रानी। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, अउ उनकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। रामायण में लिखते हैं तुलसीदास। दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी देवता माता पिता हे, अउ दई ददा के आशीर्वाद मिल गे, मतलब समझ जा, जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। त आजकल उसने बेटा नहीं हे नी, दई कहाथे, "चल न बेटा, सूजी लगवा देते रे।" रात दिन खांसत, रात भर में मर जाबे वा। बिहनिया लेगहूँ, अभी साइकिल पंचर हे। अब बाई ल कहन दे, हाँ, चल जी, थोड़ा छुरा से, हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। बाई के फरमाइश भले पूरा हो जाए, मैं नइ कहां तो का बाई तोर जीवन संगनी के फरमाइश पूरा मत कर कहिके, ओकरो का, लेकिन जनम दे तेकर, ओकर जियत ले सेवा कर दे, हे नी? चाहा तक नइ पूछे, हे नी? दाई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे गा डोकरी दाई मन। का हाँ बेटा, बिन मैं जनम धरे बुढ़त काल में तोला सहारा बनही केहेंव रे। आज मोला एक चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रथे, दाई अउ ददा रो दिस ना, त समझ जा जी वो बेटा के जीवन सुंदर नइ हो सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कभी जीवन में सुखी नइ हो सके, कतको पूजा कर लेते, हे नी? अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वैष्णो देवी जाथे, चलो बुलावा आय, आओ, जब बस पलटही मरबे उधर। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही वो, त घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे त नी मरबे त कइसे करबे? वो देवी तिरस्कार करथे। 9 दिन ले दुर्गा बइठही ना, त वो दाई के सेवा नी करे वो, घर के माता के आदरे नी करे हे ना, ते पंडा बइठ, तुंहर गांव के ला नी कहत बाबा, ओमन गुर्री घुसियाहू मत, उदाहरण के बात हे कहा। अब इहां त हम पहिली आए हन, कोन पंडा बइठे तेला थोरे जानत। मैं अनुभव करे हंव तेला बतात हंव, काबर कई जगह हमन जात रथन। वो दाई के सेवा नी करे ते पंडा बइठ गे 9 दिन बर चिकमिकी बांध के, जय माता जी कहे। वो 9 दिन ले सेवा करबे नी तो दुर्गा तिरस्कार कर देथे रे। मैं तो 9 दिन बर आए हंव, तोर महतारी तोला 9 महीना कोख में राखे रहिस बेटा, अउ 9 महीना कोख में राखिस, हे नी, कष्ट का अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन कांचा म सूत के तोल सुख म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, बढ़ा दिस, शादी बर बिहाव कर दिस, अरे यहाँ तक के जतका संपत्ति के मालिक बना दिस तोला। तेकर ते नी हो सके, त मैं 9 दिन बर आए हंव, त मोर का होबे, उधार गेट आउट कथे। वो कतको दुर्गा पूजा कर ले, फल नी मिले, मैं बतात हंव। तोल पैदा करे हे ते असली दुर्गा हे, अउ वो तो सौंहत ते पांव परबे अउ खुशी रह कही जी। वो 9 दिन ले पूजा करबे त, तो जीवन भर पूजा करत रहबे नी, त खुशी रह कहिके नी कहा, इससे भर करे रहे। अब टेंगनही म जाथो त टेंगनही के हे, एको दिन एको झन ला, ले रे खुशी रह, अच्छा करे हस, अइसे कहिके। पांव परत हन, आत हन, अउ घर में पांव परबे त उद्दे कही, खुशी रह बेटा। हाँ, हमन अयोध्या गेन गा, नान नान रहेन ओ समय। अउ ढोलक वोलक बजात रहेन त साधु मन सन, गुरुजी मन सन चल देन। जान दे कि हमर दई ददा रोइन, वह वो डहर अब्बड़ रेल चलथे कथे, कहीं नहीं होय, मोर सन जात हे कि। अउ गुरुजी सन चल देन गा, सिरकट्टी आश्रम ले। मैं वो दारी झोला वोला धरत रहेंव गुरुजी सन। अउ चल देन, अउ गेन त उहाँ अतका मंदिर, वो 1-1 रुपया चढ़ाबे तोर पैसा नहीं पूरे टिकट बर। अतका पैसा त झोली मोर हाथ में रहा। है नी, पैसा गुरुजी के चढ़ाना है भगवान, चढ़ाना टेंशन फ्री। हमन तो ओकरे टिकट में गे रहन, वो लेके चल मोर गुरु आश्रम में देख के आओ, सिरकट्टी वाला सन गे रहेन। अउ गेन त, हाँ, अयोध्या में पाँव परेन, ओतका दिन ले घूमेन, अउ पाँव परेन तहन आश्रम आएन, तहन जाव रे घर डहर, फिकर करत होही। है नी, अब आएन, ओ दारी कहाँ के मोबाइल फोबाइल? आएन, आएन ते रो डारिन गा, मतलब देख के बेटा, ओ डहर अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे रे, बड़े बड़े घोड़ा हे कथे, सब ला देखेन माँ, अब्बड़ मंदिर, अउ पाँव परेन नी, त खुशी रहा कहि पोटार के रो डारिस गा। मैं मन में सोचे, अयोध्या गेंव ते फोकट हे। वो कोनो ल खुशी रह, पाँव परेन ते खुशी रह नी किहिस। इहाँ अतका दिन में आएन ते पाँव परेन ते खुशी रह किहिस। असली देवी उही हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, ये बात हे, त सबले बड़े देवी माता, सबले बड़े देवता पिता, अउ इकर आशीर्वाद ले लो। मैं नी कहत हों गा, दूसरा के पूजा मत करो कहिके, ओकरे चंग से, है नी, लेकिन जनम दे हे तेकर पहिली पूजा कर ले, तहन वो देवी देवता मन, हाँ, सब सहारा करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात मोर जीवन में अनुभव करे हुए बात ल बतात हूँ मैं। मैं कीर्तन में चल दे रहे हूँ बड़े महाराज सन, अउ हमर माता प्राण त्यागत त्यागत वो आशीर्वाद दे हे, ले बेटा, अरे जे गुरु के संगत में परे हस रे, एक दिन वो गद्दी तोल प्राप्त होही। हाँ, अउ धीरे धीरे सीढ़िया बढ़े, पहिली गोला बजाएन, ओकर बाद ढोलक बजाएन, ओकर बाद ये पेटी, तहन ले ना कथा शुरू कर। ये दे कथा शुरू होगे, अउ वो माता के आशीर्वाद आज प्रतिफल होगे। एक जिला ल कोन कहा, 11 दिन के गणेश पक्ष हे, तो 11 दिन के गणेश पक्ष में 11 जिला ल घूम के आ जाथन हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब आशीर्वाद का करे? वो माता के, जे प्राण ल त्यागत त्यागत आशीर्वाद दिस, है ना, सेवा करेन ते पाएन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये संदेश हे, माता पिता के कभी भी श्राप नहीं लेना, आशीर्वाद लेना। अब ओकर आशीर्वाद मिल गे, त हम जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कुमारी घलो कहिस, पाँव परिस, आगे बेटी पूजा करके, कथे, हव माँ, ए ले प्रसाद, ले आराम कर जा तोर कमरा म। त जवान छोकरी छोकरा के अलग से बेडरूम रथे, बेडरूम, कुरिया वो, खोली, काला बेडरूम कथे या कही। अलग पढ़इया लिखइया जवान लइका के अलग से खोली। तब वो कौशल्या माता के घलो अलग से कमरा, राजा घर का, वो खोली कमी हे का? खोलिस कपाट ला टें कहिके। लकड़ी वाला उसने बात थे, पेलबे त टें कथे। लकड़ी, अभी तहूँ मन देखा हो, अपन अपन घर के कपाट ला फाटक लगा के आए हो नी, धुन उघरा कर दे। मोर रात ले सुते रहे रे कुकुर कही के। नी भाई, देख आए, अब देख आए तब ओला खोलबे त उसने बात थे बरसात में। टें कथे, लकड़ी वाला। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानते न, वहाँ देवभोग डहर अमली पदर में गेन कीर्तन। अउ रात के कीर्तन होइस तब बिहनिया बलइस गा, हमरो घर चल न चाहा पीहू महाराज, ले चल भाई। अब गेन, त ए मन खुसर गे, अब मैं गेंव ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे अइसे। आन गा कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त ओ टीपा के कपाट में पालिश में लिख दे रहा हे घर वाला। का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ। अइसे कहिके लिखा रहा हे। एक घांव पढ़े त महूँ समझ नहीं आय। वो टीपा अपने बारे में लिखवा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, अइसे कहे। अउ आन गा कथे, रहा ना, खुसरे बर पेलेंव गा, पहिली पेलेंव चीं करिस, पहिली एक कनी पेलेंव त चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ दे भड़ांग, ए ददा रे। मैं उस दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव। प्रेम से बोल गुरुदेव की। ए बा, कौशल्या चल दिस, तब बेटी बेटा सज्ञान हो जाथे ना, तब माता पिता ला चिंता हो जाथे गा, बेटी बेटा सज्ञान हो गे, अरे कइसे दाम्पत्य सूत्र जुड़ही? तब भानुमान राजा ल चंद्रमती रानी कहे लगी, महाराज, बेटी सज्ञान हो गे वो, अउ कन्हो डहर ले बने राजकुमार आतिस, हे ना, त एकर हाथ पिंवरा कर देते। राजा कहे लगे, तोला का फिकर परे हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे रिश्ता तय हो गे हे। कथे रिश्ता तय हो गे? कथे हव। कहाँ? अउ कब आ रिहिस सगा? कथे तोर मोर बिहाव नहीं हो रिहिस तब के किहिस वो। त कइसे गोठियाथो महाराज? अरे बेटी बेटा सज्ञान होथे तब रिश्ता तय होथे। अब मोर अउ तोर बिहाव नहीं हो रिहिस हे, तब कइसे रिश्ता तय करों? कथे सुन, हमन गुरुकुल आश्रम में एके संग पढ़त रहेन। कोन कोन? मैं, भानुमान राजा अउ महाराजा अयोध्या के राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जइसे शिक्षा पूर्ण करके निकलेन ना, त हमन दोनों झन कसम खाए हन वो, कइसे? इहाँ ले जाबे तहूँ राजा बनबे महाराज, अउ महूँ राजा बनहूँ, हे नी? त एक काम करबो, मित्रता संबंध में